माता पवित्री देवी के नाम पर शत्रुघ्न सहनी जी 100 रुपया का पुरस्कार देने वाले हमारे भैया बिजली मिस्त्री रामपुर रमहा इनका तरफ से भी 51 रुपया का धनराशि बा। भाई पंकज सिंह जी अतुल भाई की तरफ से बहुत महंगा का धनराशि भैया का प्रणाम करो। भैया को ध्यान दो 3 गो बेटा 3 गो बेटा और 3 गो पतो 3 दूना बेटी का एगो बेटी है एगो दामाद एक है 6 2 8 गो बेटा पतो नाती दामाद पोता पोती ना नैहर से भाई भतीजा हित कुटुंब में परिवार भर कमी है परिवार में ये दुनिया के सारा सुख ही आपको मिल सकता है लेकिन सास ससुर के सुख सबके नसीब ना सास ससुर जिंदा रहेला तो जानते हैं बेटे अब बेटा आदराए लाए कोनो परिवार में देखते हैं कि एक बार रात में धर्मराज बबुआ सपना देखे अपन माई से जा कहे कि माई रात हम सपना देखे हैं कि 5 गो इनार है इंडा 5 गो इंडा है चारों इंडा में से एगो इंडा में से पानी फेंकता है तो चारों इंडा भर जाता है चारों इंडा में से पानी देता तो एगो इंडा भरता नहीं है तो उनका माई कही कि देखा बेटा अभी ना जब घोर कलयुग आएगा तो एगो माई बाबू से 10 गो बेटा बेटी पोसा पला जाएगा लेकिन 10 गो बेटा बेटी से एगो माई बाप के लोग बांटे लगी है वो एगो माई बाप उनका पहाड़ देखा बुझाए लगी आज देख रहे हैं फूल आगे चल जा सब आगे ना अच्छा टुटुल सिंह जी के भतीजा राकेश सिंह जी बसंतपुर निवासी माता जी के अपने दोस्त के माता जी के श्राद्ध में दुखी होकर तो दुलार प्रेम पर 500 रुपया का पुरस्कार देने वाली